ओम शांति। एॾी मिले तारीख़ 3/7/2024। अॼु मिठा बापदादा चवंदा थी मिठी ॿार कलंकीदार ठहिण लाइ पंहिंजी अवस्था खे अचल अॾो ठाहियो। जेतिरो तव्हां ते कलंक लॻंदा ओतिरो तव्हां कलंकीदार ठहींदा आहियो। प्रश्न: बाप जी आज्ञा छा आहे? के मुख्य आज्ञा ते हलण वारा ॿार दिलि तख़्त नशीन ठहींदा आहिनि। उत्तर: बाप जी आज्ञा आहे मिठा मिठा ॿार तव्हां कोई सां बि खिटखिट न करणी आहे। तव्हांखे शांती में रहणो आहे। अगरि कोई खे तव्हांजी ॻाल्हि सुठी न लॻंदी आहे त तव्हां चुप रहो, हिक ॿ खे तंग न करो। बाप दादा जे दिलि तख़्त नशीन तॾहिं ठही सघंदा जॾहिं अंदरि कोई बि भूत न रहे। अगरि असांखे कंहिंजी ॻाल्हि सुठी नथी लॻे त चुप रहो, कंहिंखे हिक ॿ खे तंग न करो। बाप जे दिलि तख़्त तॾहिं ठही सघंदासीं जॾहिं असां में कोई बि भूत न हूंदो, मुख सां कॾहिं कोई कड़वा शब्द न निकिरनि, मिठा ॿोलणा, मिठो ॻाल्हाइण जीवन जी धारणा थी वञे। ओम शांति। भॻवान वाच्य आत्म अभिमानी भव। पहिरियों ज़रूरु चइणो पए, इहा आहे ॿारनि जे लाइ सावधानी। बाप चवंदा आहिनि की असां ॿार चवंदा आहियूं त आत्मा खे ई ॾिसंदा आहियूं। शरीर त पुराणी ज्योति आहे, इहा सतो प्रधान ठही न सघंदी आहे। सतो प्रधान शरीर त असांखे सतयुग में मिलंदो। हिते असांजी आत्मा पावन थिए थी, पोइ सतयुग में असांखे सतो प्रधान शरीर मिलंदो। हाणे तव्हांजी आत्मा सतो प्रधान ठहे थी न, शरीर त उहो ई पुराणो आहे। हाणे तव्हांखे पंहिंजी आत्मा खे सुधारणो आहे, पवित्र ठाहिणो आहे। सतयुग में शरीर बि पवित्र मिलंदो। आत्मा खे शुद्ध करण जे लाइ हिकु बाप जी यादि हुजणी खपे। बाप बि आत्माउनि खे ॾिसंदा आहिनि। सिर्फ़ु ॾिसण सां आत्मा शुद्ध न थींदी आहे, उहा त जेतिरो बाप खे यादि कंदा ओतिरो शुद्ध थींदी वेंदी आहे। इहो तव्हांजो कमु आहे। उहो त जेतिरो बाप खे यादि कंदासीं ओतिरो आत्मा शुद्ध थींदी वेंदी। इहो असांजो कमु आहे। कहिड़ो कमु आहे? बाप आत्मा खे शुद्ध करण जो। बाप खे यादि करण सां आत्मा खे शुद्ध करणो। त बाबा चवनि था उहो त जेतिरो तव्हां बाप खे यादि कंदा ओतिरो शुद्ध थींदी वेंदी। इहो तव्हांजो कमु आहे। बाप खे यादि कंदे कंदे सतो प्रधान थी वेंदी। बाप त आया ई आहिनि रास्तो ॿुधाइण। इहो शरीर त अंत ताईं पुराणो ई रहंदो। इहे त सिर्फ़ु कर्मेंद्रियूं आहिनि जंहिंसां आत्मा जो कनेक्शन आहे। आत्मा गुल ठही वेंदी, पोइ कर्तव्य बि सुठा कंदी। जीअं न पुराणी कार में वेही करे पहिरियों सिखंदा आहियूं न ड्राइविंग, पोइ नई कार वठंदा आहियूं। ईअं ई असां हिन पुराणी कार में वेठा आहियूं। हाणे असां सिखूं था गाॾी हलाइण। कीअं शुद्ध संकल्प कबा आहिनि, कीअं बोलबा आहिनि, कीअं सुठा स्वभाव संस्कार, कीअं सुठा कर्म कबा आहिनि। इहे असां सिखूं था। जीअं सतयुग में जो कर्म हूंदा, जो गुण हूंदा, उन्हनि खे धारण करे पंहिंजे हिकु हिकु कर्म, दृष्टि, वृत्ति, बोध, चाल, संबंध, व्यवहार खे असां परिवर्तन था करूं। हुते पंछी जानवर आदि बि सुठा रहंदा। हिते चिड़ियाऊं मनुष्यनि खे ॾिसी भॼंदियूं आहिनि। हुते त अहिड़ा सुठा पंछी असांजे अॻियां पुठियां घुमंदा रहंदा। उहे बि क़ाइदे से, ईअं न घर में अंदरि घुसी ईंदा, गंद कंदा न। ॾाढो क़ाइदे वारी दुनिया हूंदी आहे हुते। अॻियां त हली करे सभु साक्षात्कार थींदो। अञा मार्जन त ॾाढी पई आहे। स्वर्ग जी महिमा त अपरंपार आहे। बाप जी महिमा बि अपरंपार आहे। त बाप जी प्रॉपर्टी जी महिमा बि अपरंपार आहे। त बाप जी ॿारनि जी महिमा बि आहे न। ॿारनि खे केतिरो नशो हुजणो खपे। बाप चवंदा आहिनि मां हुन आत्माउनि खे यादि कंदो आहियां जो सर्विस कंदा आहिनि। उहो ऑटोमेटिकली यादि अची वेंदी। उहा आत्माऊं ऑटोमेटिकली यादि अची वेंदियूं आहिनि बाबा खे, जो बाबा जी सर्विस कंदियूं आहिनि। कहिड़ी सर्विस? रूहानी सर्विस कंदियूं आहिनि। जो कॾहिं बि डिसर्विस माण्हू चवंदा असां बि सर्विस कंदा आहियूं, बाबा असांखे यादि कंदा हूंदा। हा, कंदा आहिनि, लेकिन बाबा हमेशह उन्हनि आत्माउनि साम्हूं रहंदियूं आहिनि जो
सदा ई सर्विस कंदी रहिंदियूं आहिनि। बाप चईंदा आहिनि मां उन्हनि आत्माउनि खे यादि कयो, उन्हनि जो सर्विस कंदा आहिनि, उहो ऑटोमेटिकली यादि अची वेंदा आहिनि। आत्मा में मन बुद्धि आहे न, सम्झंदा आहिनि असां फर्स्ट नंबर जी सर्विस कंदा आहियूं या सेकेंड नंबर जी सर्विस कंदा आहियूं। इहे सभु नंबरवार सम्झंदा आहिनि। कोई त म्यूज़ियम ठाहींदा आहिनि, प्रेसिडेंट गवर्नर आदि वटि वेंदा आहिनि, ज़रूरु सुठी रीति सम्झाईंदा हूंदा। सभिनि में पंहिंजो पंहिंजो गुण आहे। कोई में सुठा गुण हूंदा आहिनि त चईंदा आहिनि हीअ केतिरो गुणवान आहे। जो सर्विसेबल हूंदा उहो सिधे मिठो ई ॻाल्हाईंदा, कड़वा कॾहिं न न उहो कॾहिं बि कड़वा न थी सघंदा आहिनि। जो कड़वा ॻाल्हाइण वारा हूंदा आहिनि न उन्हनि में भूत हूंदो आहे। जो कड़वा ॻाल्हाइण वारा हूंदा आहिनि उन्हनि में भूत हूंदो आहे। त अॼु संकल्प करो सभिनि जो कड़वो ॻाल्हाइण ख़तमु थी वेंदो। हीअ कड़वो ॻाल्हाइण जो संस्कार पूरी दुनिया मां ख़तमु थी वेंदो। देह अभिमान आहे नंबर 1, पोइ हुनजे पुठियां ॿिया भूत आहिनि। मनुष्य बदचलन बि ॾाढा हलंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि हिन वीचारनि जो दोष न आहे। तव्हांखे महिनत अहिड़ी करणी आहे जी कल्प पहिरों जी। पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करो, पोइ आहिस्ते आहिस्ते सिधी विश्व जी डोर असांजे हथ में अचणी। कीअं अचणी आहे? सभिनि जी बुद्धि बाबा सां जुड़ी वेंदी। असां पंहिंजी बुद्धि बाबा सां जुड़ायूं, बाबा असां द्वारा सभिनि जी बुद्धि पाण सां जुड़ाए छॾंदी। त सभिनि जी डोर असांजे हथ में अची वेंदी। बाबा चवनि था त पहिरियों तव्हांखे महिनत करणी आहे, पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करिणो आहे, पोइ आहिस्ते आहिस्ते सिधी विश्व जी डोर असांजे हथ में अची वेंदी। ड्रामा जो चक्कर आहे न टाइम बि, अर्थात सभी आत्माउनि जा संकल्प मत संस्कार स्वभाव बाप समान थी। बाक़ी ॾाढो कम समय बचियो आहे। उहो माण्हू आज़ादी ॾींदा आहिनि त 2 टुकड़ा करे ॾींदा आहिनि, आपस में लड़ंदा रहंदा आहिनि, न त उन्हनि जो बारूद आदि केरु वठंदो। इहे बि उन्हनि जो वापारु आहे न। बारूद आदि ख़रीददा, लड़ाई कंदा, टुकड़ा करणो हूंदो तॾहिं त बारूद वठंदा। त इहा बि उन्हनि जो वापारु आहे। ड्रामा अनुसार इहे बि उन्हनि जी चालाकी आहे। हिते बि टुकड़ा करे ॾींदा आहिनि। उहे चईंदा आहिनि इहो टुकड़ो असांखे मिले, पूरो बंटवारो न कयो। हिन तरफ़ पाणी जास्ती वेंदो आहे, खेती ॾाढी थींदी आहे, हिन तरफ़ पाणी घटि आहे, आपस में लड़ंदा रहंदा आहिनि। पोइ सिविल वार थी वेंदी आहे, झगड़ा त ॾाढा थींदा आहिनि। तव्हां जॾहिं बाप जा ठहिया आहियो त तव्हां बि गाली खाईंदा आहियो न। बाबा सम्झायो अथई हाणे तव्हां कलंकी त ठहींदा आहियो। जीअं बाबा ख़ाली गाली खाईंदा आहिनि, तव्हां बि गाली खाईंदा आहियो। इहे त ॼाणंदा आहियो, हिन वीचारनि खे पतो न आहे की इहा विश्व जा मालिक ठहींदा। ॾिसो जेका असांखे गाली ॾियण वारा आहिनि, जॾहिं अंत में उन्हनि खे सभु पतो लॻी वेंदो त केॾो पश्चाताप जा आंसू रोईंदा न, है न। त उन्हनि जे मथां केॾो तरस करणो खपे। हाणे उन्हनि जे मथां असांखे घृणा नफ़रत न करणी आहे, ॿियो ई तरस करिणो आहे। 84 जन्मनि जी ॻाल्हि त ॾाढी सहज आहे। आपे ई पूज्य आपे ई पुजारी बि ठहींदा आहिनि। कोई जी बुद्धि में धारणा न थींदी आहे, इहे बि ड्रामा में उन्हनि जो अहिड़ो पार्ट आहे, करे छा सघंदा आहिनि। कोई जी बुद्धि में धारणा न थींदी आहे, इहे बि ड्रामा में उन्हनि जो अहिड़ो पार्ट आहे। उन्हनि जी बुद्धि रूपी बर्तन ई एतिरो आहे कि उहो वेहींदो ई न। अगरि ॾींदासीं बि त बहिजी वेंदो, वेस्ट थी वेंदो न। इन करे बाबा चईंदा आहिनि न मुंहिंजो ज्ञान वेस्ट न थियणो खपे। करे छा सघंदा आहिनि, केतिरो बि मथो मारो परंतु मथे चढ़ी न सघंदा आहिनि। तदबीर त कराए बि आहे, लेकिन उन्हनि जी तक़दीर में न आहे न। राजधानी स्थापना थींदी आहे, उन्हनि में सभु खपनि। अहिड़ो सम्झी करे शांत में रहणो आहे। कोई सां बि खिटखेट जी ॻाल्हि न आहे। पहिरियों उन्हनि खे ॿुधायो, पहिरियों बाप जो परिचय ॾियो, उनखां जास्ती थोरो ज्ञान ॾियो। अगरि उन्हनि जी बुद्धि में वेहे थो त ठीकु आहे, न त शांत रहो। कोई सां बि खिटखिट जी ॻाल्हि न आहे, प्यार सां सम्झाइणो पवंदो आहे, ईअं न करो, इहा आत्मा ॿुधंदी आहे, हिन सां ॿियो ई पद कमु थी वेंदो।
प्यार सां सम्झाइणो पए ईअं न करो न, उन्हनि खे प्यार सां सम्झाइणो। इहा आत्मा ॿुधंदी आहे, हिन सां ॿियो ई पद कम थी वेंदो आहे। त अगरि असां उन्हनि सां खिटखिट कंदा आहियूं न, प्यार सां न सम्झाईंदा आहिनि, असां बि थोरो उन में अची वेंदा आहियूं, त पद कम थी वेंदो। कोई खे सुठी सुठी ॻाल्हियूं सम्झायो त बि अशांत थी पवंदा आहिनि, त उन्हनि खे छॾे ॾियणो, उन्हनि सां जास्ती आर्ग्यू न करणो खपे। ख़ुदि बि अहिड़ो हूंदो त हिक ॿिए खे तंग कंदो रहंदो, ई पिछाड़ी ताईं रहंदो। बाबा चई न, कंहिंखे असां सम्झायूं ईअं न करो ईअं न करो, त उहे उल्टा जवाब ॾींदा रहंदा न, उल्टो ई चईंदा रहंदा, त हीअ पिछाड़ी ताईं रहंदो। माया बि दिन प्रतिदिन कड़ी थींदी वेंदी आहे न, महारथियुनि सां माया बि महारथी थी करे लड़दी आहे। माया जे तूफ़ान ईंदा आहिनि, पोइ प्रैक्टिस थी वेंदी आहे बाप खे यादि करण जी, त हिकदमि जीअं अचल ॾोर रहंदा। माया बि दिन प्रतिदिन कड़ी, जेतिरो असां बाबा जी यादि में अॻियां वधंदा वेंदासीं, ओतिरो माया बि कड़ी थींदी वेंदी। माया जा तूफ़ान ईंदा आहिनि, पोइ प्रैक्टिस थी वेंदी आहे बाप खे यादि करण जी, त हिकदमि अचल ॾोर थी वेंदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि असां पंहिंजी प्रैक्टिस कंदा रहूं, माया तेज़ थींदी वेंदी, असां हुन में बि बाबा जी यादि में रही करे अचल ॾोर रही वेंदासीं। त इहे अगरि असांजे जीवन में विघ्न परेशानियूं जास्ती थी अचनि, विकल्प संकल्प जास्ती था अचनि, त इहे सम्झो असां अॻियां था वधूं, त हुतां बि प्रेशर अचे थो, त असांखे रुकणो न खपे। असांखे ॿियो ई निराकार रूप में बाप खे यादि कंदे कंदे सभिनि जी बुद्धि खे बाबा जी बुद्धि सां कनेक्ट करे ॾियणु। बाबा जी न धीरे कंदे कंदे सभिनि खे पंहिंजे सभु असांजे हथ में अची वेंदा था, उन्हनि जी बुद्धि असांजे हथ में अची वेंदी। पोइ जीअं बाबा चईंदा, जीअं बाबा जी श्रेष्ठ मत आहे, उहो बि उअं ई कंदा, सत्य बि उअं ई कंदा न, हिते नथा वञनि। लेकिन असां कंदे कंदे अंत में त हारणो ई आहे उन्हनि खे, हाणे खां ई हाराइणो। सम्झंदा आहिनि माया हैरान कंदी आहे, डिॼणो न आहे, डिॼणो न आहे। बाबा चवनि था कलंकीदा ठहिण वारनि ते कलंक लॻंदा आहिनि, हिन में नाराज़ न थियणो खपे। कोई कुझु बि चए असांखे, तव्हांखे चए रे तव्हां त वेठे था खायो, तव्हां बसि ज्ञान ॾींदा आहियो, तव्हांखे छा पतो दुनिया में छा थो हले, ईअं न थो थिए, ईअं उन्हनि ते ध्यानु न ॾियो। अख़बार वारा कुझु बि खिलाफ़ विझंदा आहिनि, शिव जी पवित्रता जी ॻाल्हि आहे न, अबलाइन ते ॾाढो अत्याचार थींदो, अबलाइन ते ॾाढो ई अत्याचार थींदो आहे। अकासर बकासर नाम बि आहे न, स्त्रियुनि जो नाम बि पूतना सुपनक आहे। हाणे पहिरियों बाबा पहिरियों महिमा, हाणे ॿार पहिरियों महिमा बि बाप जी ॿुधाईंदा आहिनि। बेहद जो बाप चईंदा आहिनि तव्हां आत्मा आहियो, इहे नॉलेज हिकु बाप जे सवाइ ॿियो कोई बि न ॾेई सघे। ये नॉलेज हिकु बाप जे सवाइ ॿियो कोई बि न ॾेई सघे। रचता ऐं रचना जो ज्ञान इहे पढ़ाई आहे न, जंहिंसां तव्हां सुदर्शन चक्रधारी ठही चक्रवर्ती महाराजा महारानी ठहींदा आहियो। अलंकार बि तव्हांजा आहिनि, परंतु तव्हां ब्रह्मण पुरुषार्थी आहियो, इन करे अलंकार विष्णु खे ॾेई छॾियो अथनि। इहे सभु ॻाल्हियूं आत्मा छा आहे, परमात्मा छा आहे, कोई बि ॿुधाए न सघे। आत्मा किथां खां आई आहे, निकिरंदी कीअं आहे, कॾहिं चईंदा आहिनि अखियुनि सां निकिरी वई त अखियूं ईअं थी वेंदियूं, कॾहिं चईंदा आहिनि प्रकृति सां निकिरी वई त हिकदमि शांति अखियूं सभु बंदि, चईंदा आहिनि कॾहिं चईंदा आहिनि मथे खां निकिरी वई, कॾहिं चईंदा आहिनि मुंहं सां निकिरी वई। इहे त ॼाणे न सघंदा आहिनि न। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो आत्मा शरीर ईअं छॾंदी वेठे वेठे बाप जी यादि में देह जो त्याग करे। बाप वटि त ख़ुशी सां वञिणो आहे न, पुराणो शरीर त ख़ुशी ख़ुशी सां छॾिणो आहे न असांखे न, बसि बाबा हाणे न छॾिणो आहे न, पूरो बाबा खां वरसो वठी पूरी आत्माउनि खे संदेश पहुचाए, पूरी आत्माउनि खे
जी डोर बाबा सां छोड़े करे पोइ बाबा सां गॾु असां हलंदासीं त पुठियां पुठियां सभु आत्मायूं नंबरवार ईंदियूं। त जीअं सर्प जो मिसाल आहे न, जानवरनि में बि जो अकल आहे उहो मनुष्यनि में न आहे। जानवरनि में बि जो अकल आहे उहो मनुष्यनि में न आहे। उहो सन्यासी आदि त सिर्फ़ु दृष्टांत ॾींदा आहिनि। बाप चईंदा आहिनि तव्हांखे अहिड़ो ठहिणो आहे। कीअं? जीअं असां पुराणी खल छॾूं था, हीअ अभ्यास करो, हीअ मुंहिंजी पुराणी खल आहे ऐं हाणे मां हिनखे छॾे करे बसि मां हाणे हिन सां न्यारी थी अव्यक्त वतन में वेठी आहियां। पुराणी खल असांजी जॾहिं शरीर छॾण जो समय हुजे तॾहिं असांजो इहा अभ्यास जो असां सॼो ॾींहुं कंदासीं त उहा उन समय असांखे इहा मदद कंदी। त बाबा चवनि था ॾिसो सन्यासी त सिर्फ़ु हिननि जो दृष्टांत ॾींदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि तव्हांखे अहिड़ो ठहिणो आहे जीअं ब्रह्मणी कीड़े खे ट्रांसफर करे ॾियणो आहे, तव्हांखे बि मनुष्य रूपी कीड़े खे ट्रांसफर करे ॾियणो आहे। सिर्फ़ु दृष्टांत न ॾियणो आहे लेकिन प्रैक्टिकल में करिणो आहे। हाणे तव्हां ॿारनि खे घर वापसि हलणो आहे। तव्हां ॿारनि सां तव्हां बाप सां वरसो पायो था त अंदरि में ॾाढी ख़ुशी हुजणी खपे। हाणे तव्हां ॿारनि खे वापसि घर वञिणो आहे, तव्हां बाप सां वरसो पायो था त अंदरि में ॾाढी ख़ुशी हुजणी खपे। उहो त वरसे खे ॼाणंदा ई न आहिनि। शांती त सभिनि खे मिलंदी आहे, सभु शांती धाम में पहुची वेंदा आहिनि। सवाइ बाप जे कोई सर्व जी सदगति न करे सघंदा आहिनि। इहे बि सम्झाइणो हूंदो आहे। तव्हांजो निवृत्ति मार्ग आहे, तव्हां त ब्रह्म में लीन थियण जो पुरुषार्थ कंदा आहियो। बाप त प्रवृत्ति मार्ग ठाहींदा आहिनि। इहे ॾाढी गुह्य ॻाल्हियूं आहिनि। पहिरियों त कोई खे अलफ़ बे ई पढ़ाइणो पवंदो आहे। चओ तव्हांजा 2 बाप आहिनि, हिकु हद जो बाप, ॿियो बेहद जो बाप। हिकु हिन शरीर जो बाप, ॿियो असांजी आत्मा जो बाप आहिनि। हुनखे चवंदा आहियूं बेहद जो बाप। हद जे बाप वटि जनम वठंदा आहियो विकार सां। केतिरो अपार दुख मिलंदो आहे न। सतयुग में त हद जे बाप वटि बि सुख ई मिलंदो। हिन करे हुनखे हुन समय बेहद जे बाप खे कोई यादि ई न कंदो आहे। हद जे सतयुग में अपार सुख हूंदो, हुते त जनम ई मक्खन मिसल थींदो। हुते त जन्म ई मक्खन मिसल थींदो, कोई दुख जी ॻाल्हि न हूंदी। नाम या स्वर्ग। बेहद जे बाप सां बेहद जी बादशाही जो वरसो मिलंदो आहे न। पहिरियों आहे सुख, पुठियां आहे दुख। पहिरियों दुख पोइ सुख चइणु रॉन्ग आहे। पहिरियों नई दुनिया स्थापना थींदी आहे, पुराणी थोरी स्थापना थींदी। पुराणो मकान कॾहिं कोई ठाहींदो आहे छा? नई दुनिया में त रावण बि न हूंदो। इहे बि बाप सम्झाईंदा आहिनि त बुद्धि में युक्तियूं हुजनि। बेहद जो बाप बेहद जो सुख ॾींदो आहे। कीअं ॾींदा आहिनि त अचो त असां तव्हांखे सम्झायूं। चइण जी बि युक्ति खपे कि अचो त असां तव्हांखे ॿुधायूं कि बेहद जो बाप बेहद जो सुख ॾींदा आहिनि। कीअं? दुखधाम जा दुखनि जो बि तव्हां साक्षात्कार करायो आहे। दुखधाम जे दुखनि जो बि तव्हांखे साक्षात्कार करायो आहे। केतिरा अथाह दुख आहिनि, अपरंपार न। अगरि माण्हू कोई दुखनि जी बि गिनती करे त अथाह दुख आहिनि। नामी आहे दुखधाम। इन्हनि खे सुखधाम कोई चई न सघे। सुखधाम में श्री कृष्ण रहंदा आहिनि। श्री कृष्ण जे मंदर खे सुखधाम चईंदा आहिनि। उहो सुखधाम जो मालिक हुयो, जंहिंजे मंदरनि में हाणे पूजा थींदी आहे। हाणे इहे बाबा लक्ष्मी नारायण जे मंदर में वेंदा त चईंदा ओहो इहे त असां ठाहींदा आहियूं, इन्हनि जी पूजा थोरी कंदासीं। नंबर 1 ठाहींदा त पोइ 2nd 3rd जी पूजा छो करो? नंबर 1 ठाहींदा त पोइ 2nd 3rd जी पूजा छो करो? असां त सूर्यवंशी ठाहींदासीं। मनुष्यनि खे थोरी पतो आहे। असां त सूर्यवंशी ठाहींदासीं, मनुष्यनि खे थोरी पतो आहे। उहो त सभिनि खे भॻवान चई ॾींदा आहिनि।
अंधकार केतिरो आहे, तव्हां केतिरो सुठी रीति सम्झाईंदा आहियो, तव्हां केतिरो सुठी रीति सम्झाईंदा आहियो। टाइम लॻंदो आहे, जो कल्प पहिरियों लॻियो हुयो, जल्दी कुझु बि न करे सघंदा आहियूं। हीरे जहिड़ो जन्म तव्हांजो इहो हाणे जो आहे। हाणे असांखे हीरो ठाहिण वारो बाप असां सां गॾु आहे, त असां छो चऊं जल्दी जल्दी संगम इहो ख़तमु थिए। हा, लेकिन जॾहिं दुनिया में एॾो दुख ॾिसंदा आहियूं, माण्हू ॾाढा दुखी थींदा आहिनि, तॾहिं लॻंदो आहे कि हा हाणे जल्दी जल्दी परिवर्तन थिए। पोइ सोचंदा आहियूं बाबा हली वेंदा त शांत थी वेंदा, लेकिन हलणो त आहे ई सही। माण्हू त एॾा दुखी था थियनि न, उन्हनि जी ॿुधी में त नथो वेहे न। जंहिंजी ॿुधी में वेंदो, जंहिंखे बाबा सां मिलणो हूंदो ॿुधी बल द्वारा, उन्हनि खे जल्दी जल्दी पैगाम पहुचायो, उहो बि बाबा सां मिली करे वरसो वठनि। ऐं जेका पहचाने ई नथा, उन्हनि खे वैल्यू ई न आहे, उहे ॿुधण ई न चाहींदा आहिनि, त हुननि जे लाइ असां छा करे सघंदा आहियूं। पोइ उन्हनि खे वेट करिणो पवंदो, पोइ उन्हनि खे ओतिरो दुख सहणो पवंदो, त उन्हनि खे असां सहन शक्ति ॾियूं न। कोई कंहिंखे बाप जो परिचय ॾियो, उहो ॿुधे ई न, लेकिन उहा तव्हां सां उनखे चईंदो मूंखे ज्ञान में न पतो लॻंदो आहे, लेकिन तव्हां सां मूंखे सुठो लॻंदो आहे, त ठीकु आहे, तव्हां ई उन्हनि खे ॾींदा रहो, बाक़ी असां बाबा सां इंजॉय कंदा रहो। जेसि ताईं समय सभी जेके बि मिलणियूं आहिनि आत्मायूं बाबा सां, उहो त मिलनि न कम से कम। बाक़ी जेके मिलणो ई न आहे, उन्हनि खे असां शक्ति मदद ॾींदा रहूं योग बल द्वारा। त बाबा चईंदा आहिनि टाइम लॻंदो आहे, जो कल्प पहिरियों लॻियो हुयो, जल्दी कुझु बि न थींदो। हीरे जहिड़ो जन्म त असांजो हाणे आहे न, देवताउनि जो बि हीरे जहिड़ो जन्म न चईंदासीं। उहो कोई ईश्वरीय परिवार में थोरी हुया, इहे त असांजो ईश्वरीय परिवार आहे, उहो आहे दैवी परिवार। ये असांजो ईश्वरीय परिवार आहे, उहो हूंदो दैवी परिवार। केतिरियूं नई नई ॻाल्हियूं आहिनि गीता में, त अटे में नमक मिसल आहे, केतिरियूं भूलियूं करे छॾियूं अथनि कृष्ण जो नाम विझी करे। चओ तव्हां देवताउनि खे त देवता चईंदा आहियो, पोइ श्री कृष्ण खे भॻवानु छो चईंदा आहियो। श्री कृष्ण भी त देवता आहिनि, विष्णु केरु आहे इहे बि सम्झंदा आहियो, इहे तव्हां सम्झंदा आहियो। मनुष्य त बिग़ैर ज्ञान जे ईअं ई पूजा कंदा रहंदा आहिनि। प्राचीन में भी देवी देवता हुया, जो स्वर्ग में थी करे विया। सतो रजो तमो में सभिनि खे अचिणो ई आहे। हिन आत्माउनि खे सम्झाए, इहे बाबा सॼी युक्ति ॿुधाइनि था। हिन समय सभु तमो प्रधान आहिनि। ॿारनि खे पॉइंट्स सुठी सम्झाईंदा आहिनि। वैष्णव बि तव्हां सुठो सम्झाए सघंदा आहियो। बाप ऐं पढ़ाइण वारे टीचर खे यादि करिणो पए, परंतु माया बि केतिरी कश्मकश, माया जी बि केतिरी कश्मकश हलंदी आहे। ॾाढा सुठा सुठा पॉइंट्स निकिरंदी रहंदियूं आहिनि। अगरि ॿुधंदा न त ॿुधाए कीअं सघंदा। अक्सर करे ॿाहिरां मां ॾाढा वॾा महारथी हेॾे होॾे वेंदा आहिनि, त मुरली मिस करे ॾींदा आहिनि। महारथी मुरली मिस करे छॾींदा आहिनि, पोइ पढ़ंदा न आहिनि, पेट भरियलु हूंदो आहे। बाप आहिनि, केतिरो गुईअ ते गुईअ ॻाल्हियूं असांखे ॿुधाईंदा आहिनि, जो ॿुधी करे धारण करण में बाबा महारथियुनि जे लाइ थो चओ की उहो मुरली मिस करे छॾंदा त उहो छा ॿुधाईंदा। धारणा न थींदी त पोइ कचा रहिजी वेंदा। ॾाढे ॿार पोइ वीचार सागर मंथन करे सुठी सुठी पॉइंट्स ॿुधाईंदा आहिनि। बाबा ॾिसंदा आहिनि, ॿुधंदा आहिनि, जीअं जीअं अवस्था आहे अहिड़ी अहिड़ी पॉइंट्स कढंदा रहंदा आहिनि। जो कॾहिं इन्हनि न ॿुधाई, उहो सर्विसेबल ॿार उहो पॉइंट्स कढंदा रहनि। सर्विस ते लॻल छोड़ी बाबा शिव बाबा त असांखे ज्ञान ॾिनई ब्रह्मा बाबा द्वारा, लेकिन हर आत्मा खे अगरि असां हुन रीति पॉइंट ॿुधाईंदासीं त उन्हनि खे उहो सम्झ में न ईंदो। त हुननि खे असां वीचार सागर मंथन करे ॿी रीति सां उन्हनि खे सम्झाईंदासीं, त इहा हर हिक जी ॿुधी जे मथां आहे। कोई कीअं सम्झो आहे, कोई कीअं सम्झो आहे। मैगज़ीन में बि सुठी पॉइंट्स विझंदा आहिनि, त
तव्हां ॿार विश्व जा मालिक ठाहींदा आहिनि। बाप केतिरो असांखे ऊच ठाहींदा आहिनि, इन करे कोई बि असांखे कुझु बि चए उल्टो सुल्टो असांखे बुरो न मञिणो आहे। असांखे सदा यादि रखिणो आहे की इहा अज्ञानी वीचारी आत्माउनि जी बुद्धि एॾी नंढी आहे की बाप खे बि नथी पहचाननि, बाप जे कार्य खे बि नथी पहचाननि, हिन करे हीअं थी करनि। त असांखे हुननि जे मथां रहम अचिणो खपे। बाप केतिरो ऊच ठाहींदा आहिनि। गीत में बि आहे न, सॼे विश्व जी भागदौड़ असांजे हथ में हूंदी। पूरे विश्व जी भागदौड़ न, सिर्फ़ु पूरे विश्व जी भागदौड़ असांजे हथ में हूंदी। कोई बि असां सां छीने न सघंदो। ये लक्ष्मी नारायण विश्व जा मालिक हुया, उन्हनि खे पढ़ाइण वारो ज़रूरु बाप ई हूंदो। ये बि तव्हां सम्झाए सघंदा आहियो उन्हनि राज्य पद कीअं पायो। मंदिर जे पुजारियुनि खे पतो न आहे। तव्हांखे त अथाह ख़ुशी हुजणी खपे। जेके नशो हूंदो न, त जिते बि सर्विस करणु वेंदा आहियो उते पहिरियों योगदान ॾींदा कयो। हुते वञी तव्हां कुझु बि ॿुधाईंदव, कुझु बि चईंदव त उहा आत्मा जो शांति सां मिलंदी। त तव्हांखे त अथाह ख़ुशी हुजणी खपे। इहे बि तव्हां सम्झाए सघंदा आहियो ईश्वर सर्वव्यापी न आहे। हिन समय पंचभूत सर्वव्यापी आहिनि। हिकु हिकु में इहे विकार माया जे भूत आहिनि। माया सर्वव्यापी आहे न, तव्हां पोइ ईश्वर सर्वव्यापी चई ॾींदा आहियो। अगरि ईश्वर सर्वव्यापी हुजे त दुनिया में दुख छो हुजे? इहा त भूल आहे न। ईश्वर सर्वव्यापी कीअं थी सघंदा आहिनि? उहो त बेहद जो वरसो ॾींदा आहिनि असांखे। काटनि खे फूल ठाहींदा आहिनि। सम्झाइण जी प्रैक्टिस बि ॿारनि खे करणी खपे कि बेहद जो बाप असांखे फूल ठाहिण वारो हिन दुनिया में अगरि सर्वव्यापी हुजे त इहा पूरी दुनिया ई फूलनि जो बगीचो थी वञे। लेकिन ये दुनिया त काटन जो जंगल आहे। हिन जो मतिलबु कि भॻवानु सर्वव्यापी न आहे। सम्झाइण जी प्रैक्टिस ॿारनि खे ज़रूरु करणी पए। अच्छा, मीठे मीठे सुठे लॻे ॿारनि खे बि माता पिता बाप दादा जो यादि प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनी रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, जॾहिं कोई अशांति फैलाईंदा आहिनि, तंग कंदा आहिनि त तव्हांखे शांति रहणो आहे। अगरि सम्झाइणी मिलंदे हुए बि कोई पंहिंजो सुधार न कंदो आहे त चईंदासीं हिननि जी तक़दीर आहे। श्री राजधानी स्थापना थी थिए त राजधानी में त सभु प्रकार जी आत्मायूं खपनि न। ॿियो आहे वीचार सागर मंथन करे ज्ञान जी नई नई पॉइंट्स कढी सर्विस कयो। वीचार सागर मंथन करे ज्ञान जी नई नई पॉइंट्स कढी करे सर्विस करणी। बाप मुरली में रोज़ जो गुय गुय ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहिनि, उहो कॾहिं मिस न करणी आहे। इन करे मुरली रोज़ ॿुधणी आहे। पॉइंट्स से वीचार सागर मंथन रोज़ करणो। वरदाना पवित्रता जो आदि अनादि विशेष गुण जे स्वरूप में सहज अपनाइण वारा पूज्य आत्मा ठहनि। पूजनीय ठहण जो विशेष आधार आहे ही पवित्रता। पूजनीय ठहण जो विशेष आधार आहे ही पवित्रता। जेतिरो सर्व प्रकार जी पवित्रता खे अपनाईंदा आहियो ओतिरो सर्व प्रकार सां पूजनीय ठहींदा आहियो। जेतिरो सां सर्व प्रकार जी मन बुद्धि संस्कार और स्थूल कर्म इंद्रिय। मेरी मम्मा जी मुरली में मम्मा के बाबा जी न कि तव्हांजी हर कर्मेंद्री कमल समान थी वई। त असांखे बि इहो संकल्प करणो। मुंहिंजी मां आत्मा बि कमल पुष्प समान आहे। मुंहिंजी स्थूल और सूक्ष्म कर्मेंद्रियूं कमल पुष्प समान शुद्ध पवित्र आहिनि। त हीअं असांखे अभ्यास करणो।
जेतिरो सर्व प्रकार जी पवित्रता खे अपनाईंदा ओतिरो सर्व प्रकार सां पूजनीय ठहींदा। जो विधि पूर्वक आदि अनादि विशेष गुण जे रूप में पवित्रता खे अपनाईंदा आहिनि उहा ई विधि पूर्वक उन्हनि जी पूजा थींदी आहे। विधि पूर्वक आदि अनादि विशेष गुण जे रूप सां पवित्रता खे अपनायो। विधि पूर्वक त विधि पूर्वक असांजी पूजा थींदी। जो ज्ञानी अज्ञानी आत्माउनि जे संपर्क में ईंदा आहिनि पवित्र वृत्ति दृष्टि वाइब्रेशन सां यथार्थ संबंध संपर्क निभाईंदा आहिनि। स्वप्न में भी जंहिंजी पवित्रता खंडित न थिए वही विधि पूर्वक पूजो हुनजी ही विधि पूर्वक पूजा थींदी आहे। जो ज्ञानी अज्ञानी आत्माउनि जे संपर्क में ईंदे पवित्र वृत्ति पवित्र दृष्टि वाइब्रेशन सां यथार्थ संबंध संपर्क निभाईंदा आहिनि। पवित्र दृष्टि वृत्ति वाइब्रेशन सां यथार्थ संबंध संपर्क निभाईंदा आहिनि उहा ई जंहिंजी स्वप्न में भी पवित्रता खंडित न थिए। जंहिंजी स्वप्न में भी पवित्रता खंडित न थिए वही विधि पूर्वक पूज्य ठहींदा आहिनि। अर्थात उन्हनि जी ही विधि पूर्वक पूजा थींदी। अच्छा स्लोगन आहे व्यक्त में रहंदे अव्यक्त फरिश्तो ठही करे सेवा करो त विश्व कल्याण जो कार्य तीव्र गति सां थींदो। व्यक्त में रहंदे हुए सदा अव्यक्त फरिश्ते समान रहो। व्यक्त में रहंदे सदा अव्यक्त फरिश्ते समान रहो त विश्व कल्याण जो कार्य तीव्र गति सां संपन्न थींदो। अच्छा ओम शांति। बाबा खे यादि करो।